शर्मा जी, दिलीप रजक, मोतीराम सिन्हा, इनके ओर से 10 रुपये का स्नेह प्राप्त दिया है। हमारे जय दुर्गा मैया परिवार की ओर से गाड़ा गाड़ा बधाई, कोटि कोटि धन्यवाद। यहाँ का दादा, जतिक जान के तुंहर गांव में आहों दाई हो, ततिक जान के पेरत हे। ए पता नहीं काकर हक के मसान ह दमात हे। जे डहन जाथों ते डहन आथे, जे डहन जाथों ते डहन पाछू पड़े हे। ते तो मोला मिल जरे मसान, कहाँ के सब कहाँ ले आके गल्लो बंजारी पेरत हस, तोर मजा ल मैं बताथों। तोर तो मोला मिल जा, कहाँ जाबे, पानी बुड़े नहीं बचस रे। एक घाव हो गया, दू घाव हो गया, ते फेर मिल जा। ते कोन आस, अउ कइसे आस, अउ काकर आस? तेरी मेरी एरी तेरी। यहाँ का हे दादा? अतिक धक्का देत हस, अतिक धक्का देत हस। मैं जब धक्का देहूं तो पराठा डहन भगाबे। कहाँ जाबे ते तो पासो परन दे रे। काकर घर ले यहाँ तो ते कहाँ जाबे? वाह रे, वाह रे, दौघटिया मसान। मैं कल्लो बंजारी के मसान कथों, दूरे बंजारी के मसान ह दमात हे। हाँ, दमात हे, दमात हे। आ, ते पेरत हस। दमात हे कथों, मुही पेरत हस कथों। अरे चलना हे तो सोच समझ के चले कर। रद्दा बात ठीक नहीं, सोच समझ के रखना चाहिए। रद्दा बात ठीक हे, सोच समझ के मैं चलत हूँ, सोच समझ के ते नहीं चलत हस। अरे? कतिक सुघर नेवता दे हे कल्लो बंजारी के भैया मन ह। हाँ। यादव भैया जल्दी आबे अउ नाचा ल जल्दी चालू करबे कहिके। लकर धकर में आवत हँव, बीच में ते झपावत हस। बाबू रे, हाँ। कतिक सुघर के लगत हे देखत हस। हाँ। आज कतिक सुघर के मोर कल्लो बंजारी के मन मंडई मना हे मोर भैया। हाँ। सुघर के ले मड़ई मना हे। हाँ। अउ वहाँ रहला देख ले सुघर के ले बइठे मोर भैया। हाँ। बढ़िया बइठे हे। बढ़िया बइठे हे। यहाँ रान घलोक बइठे हे भैया रे। बढ़िया बइठे हे। यहू मन बइठे हे। यहू मन बइठे हे। यहू मन बइठे हे। बने बइठे हो। बने बइठे हो, बइठे हो, बइठे हो। ए बताओ। हाँ। बिना पानी कइसे बइठे हो? नहीं कहीं के बिना पानी के बइठइया। बीच बिचारी मन सुघर ले नाचा देखत बइठे, त बिना पानी कइसे बइठे हो? का एमन पानी काहीं धर के बइठे वाले? ओसन बइठे नो मोर भइया। अरे? एमन नाचा देखत बइठे हे। हाँ। बाबू रे, धन हमर भाग भइया, अउ हमर किस्मत ला संवरा मोर भाई। हाँ। आज एक कल्लो बंजारी में आएन। अउ गोभी भाजी खाएन। हाँ, गोभी भाजी खाएन। अरे गोभी भाजी नहीं खाएन मोर भइया, ये गंगा के दर्शन ला पाएन मोर भइया। हाँ। बाबू रे, हाँ। आज कतिक सुघर लगिस भइया, बड़े बड़े गंगा के देवता मन के दर्शन ला पाएन मोर भाई। हाँ। अतिक सुघर के लगत हे मोर भइया। हाँ। यहाँ डहन ला देख ले मोर भाई, अहा डहन देख ले, कतिक सुघर गंगा लहरात हे मोर भइया। भइया। हाँ। सुने हों। हाँ। गंगा मैया के तीर में हाँ जी। बड़े बड़े देवता मन के बसेरा रथे। रथे। इहाँ जम्मो विराजमान हवे। हवे मोर भाई। कते कते देवता मन आहे गा? बाबू रे, त ये डहन ला देखत हस मोर भइया। हाँ। जतिक आजू बाजू में खड़े हे, आजू बाजू में बइठे मोर भइया। ये मन तो साक्षात एक शंकर भगवान हे मोर भाई। इकरो हाथ जोड़ के प्रणाम कर ले बलदेव। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। एमन शंकर भगवान। शंकर भगवान हे मोर भाई। ए डहन देखत हस? देखत हों। मुड़ी तोप के बइठे। बइठे हे। ये बिचारी मन कते देवता हे गा? ये बिचारी मन के मोर भाई। हाँ। ये बिचारी मन तो साक्षात शंकर भगवान के पत्नी पार्वती। जय हो महतारी। वाह भइया। हाँ। तब तो धन्य हन। हाँ। महादेव। हाँ जी। संग में पार्वती विराजमान हे। विराजमान हे। एमन पार्वती हे। पार्वती हे। कस गा। ओए। पार्वती मन घलो सलवार सूट पहिनथे। अरे वइसे नहीं कहे मोर भाई, ये समझ में देख साक्षात एक जगत जननी माता पार्वती मोर भइया। तो हाथ जोड़ के प्रणाम कर ले मोर भाई। हाँ। बोलो पार्वती मैया की। जय। मैं रोज के आथों। हाँ। आज लेट हो गया हे बर। हाँ भइया। 9:30 बजे आए हों अभी। हाँ, वाह। हाँ, त आघू पाछू घूमत रहिस हे। घूमत रहिन होही। जेमन आघू आघू नान नान बइठे मोला देखत रहिस हे। बइठे हे, बइठे हे। ए मन कते देवता के पीला हे। एला के भाई रे, एला ते नी जाने बलदेव। ये तो साक्षात शंकर भगवान अउ पार्वती पुत्र कार्तिक अउ गणेश हे। जय हो भगवान। वाह भइया। हाँ। तब तो धन्य हन। हाँ जी। महादेव। हाँ। पार्वती। पार्वती। संग में पुत्र गणेश। गणेश। का हो गे दादा? अरे का हो गे? ए गणेश भगवान हे। गणेश भगवान जी। दिखत हे। दिखत हे। बढ़िया दिखत हे। सुख सुख ले दिखत हे। नंगत हंसत हे। मुसमुस मुसमुस हंसत हे। फेर एकर मुसवा नी दिखत हे। अरे मुसवा खोजइया। तेरे कहाँ के मुसवा खोजे ला हे इहाँ? बाबू रे, तैं मुसवा के बात ला करे बलदेव। हमर कल्लू बंजारी के भइया मन गणेश भगवान बनाए रहय मोर भाई। गणेश भगवान के मुसवा बने हम ओठे के रहय मोर भइया। हाँ। ये गणेश भगवान मुसवा ले नहीं बलदेव। ये तो एक अंतर्यामी एक भगवान के रूप हरे। एकरो हाथ जोड़ के प्रणाम कर ले मोर भाई। ऐसे? हाँ। बोलो गणेश भगवान की। जय। हेलो। ए बलदेव। हाँ। आज कतिक सुघर के लगिस हे भइया। हाँ। बड़े बड़े देवी देवता के दर्शन ला पाहन मोर भाई। दर्शन ला पाहन गा। लेकिन भगवान के भजन कीर्तन ला गाए बर भुलाहन मोर भइया। सही बात हे। इही माता रानी भगवान के भजन कीर्तन ला गा लेबो। हाँ। दुनिया में तरनतार हो जाबो मोर भइया। सही बात हे भइया। एक काम कर मोर भाई, दोनों हाथ ला जोड़ लेथन अउ इही माता रानी भगवान के पूजा में लग जथन मोर भइया। ले चल। चल मोर भाई। तो रामनगर कुली देवता। देवता। बाबा। अजी रामनगर कुली देवता। देवता। अउ सबको करो प्रणाम। जय हिंद, वंदे मातरम। मुरलीधर तो जय जली ज्वालामुखी। ज्वालामुखी। जय जली ज्वालामुखी। मुखी। सकल हरन भूमि भार। भूमि भार। लज्जा मोरे राखो मा। करिस बाबू रे, अपन टूटी फूटी भाषा में सुना दे हंव। अरे पारी तोर हे, तहूँ सुना देते। ये बलदेव, बलदेव, ये। ओहो, ले देखा तो दाई हो, मैं कहा तुम्हर भाई भगवान के भजन कीर्तन में लगे हंव कहिके, लेकिन देख तो, यहाँ मन मारे नींद भर सुतथे। एला उठाए बिना मोर काम नइ बने, काबर मोर भाई, चलो जगा लेथंव। ये बलदेव, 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 वाह रे सुतइया, इहाँ सुते ला आस रे बेईमान। एला का होगे दादा? काबर भड़क गे भाई? अरे का होगे रे? अरे होगे भाई, अरे होगे रे। ले तो भला, अतिक खिस वाले हे, अतिक खिसिया जाथे जल्दी, नहीं कहीं बोले बर नहीं हे, नहीं कहीं केहे बर नहीं हे। त दनाक ले हुदरे बे रे। हुदरे नहीं मोर भइया, मोर भाई सुतत के उठात में अतरी तैं खिसिया गेस रे। बाबू रे, मैं ये कहत रहेंव बलदेव, आज मोर से जइसे बनिस मैं सुना रहेंव। अरे पारी तोर हे, तहूँ सुना देतिस कहिके उठावत रहेंव मोर भाई। मतलब मोला सुनाना हे? तोला सुनाना हे। त अइसे बोल ले गा। ले भइया। ले चल। हाँ। अरे हाँ, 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 हाँ। वाह, वाह भइया। अरे ला, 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 ला। अरे, अरे। अरे लू, लू, लू। अरे, कहीं का सुनाने वाला। अइसने कोन ह सुनावत रे? अइसने कोन ह सुनावत होही? ये तो सुर हे रे। ये सुर नहीं कहे भइया, स्वर से तोला सुनाल की हूँ। तो स्वर लगा। ले आ भइया, एती आ, इही ला स्वर से सुना देबे से का होही? ले बने स्वर से सुना दे मोर भाई। भइया, हाँ। बड़ सुघर मौका मिले हे। हाँ। हमले गांव में आए के। आए के भइया। अउ रात भर हमला कुछ कहे के। कहे के भाई। एक तो हम कभू कहन नहीं। हाँ जी। अउ कथन ते बने तान के त हमला बने जमथे। हाँ भइया। ले चल। ले सुना। सुनाने वाला, अब मारू मारू तोर पशु डाल ला। मजा से मार। अतिक आवाज चिल्लावत हो कहाथे, अतिक मुंह ल फाड़ फाड़ के चिल्लावत हो कहाथे, आघू में आवाज ह नहीं जावत हे। तेरे कहीं के। ए बाबू, एती आ भइया, तैं कहाथस तेला अभी तक के भइया मन, ये दाई मन नहीं समझे मोर भाई। ये बात ला जब तक के समझा के नहीं बताबो, तब तक के बात ह नहीं बने बलदेव। एला वइसे नहीं कहय, तैं ध्यान लगा के सुन ले, एला कथे कइसे मोर भइया। ले चल। तो चित्रकोटि के घाट में, घाट में। अउ भैंसंतनी के भीड़ जी। भीड़ जी। तुलसीदास चंदन घसे। घसे। तिलक लिए राम। अइसे कथे बाबू रे। हाँ भइया। ए बलदेव। हाँ। बड़ भाग में मानुष तन ला पाहन मोर भइया। ये मानव तन ला पाहन गा। ये मानव तन ला पाहन मोर भाई। हाँ। इला कथे बाबू रे। बड़ा भाग्य। भाग्य। मानुषी तन पावा। सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। अजी राम रमापति कर ध्यान लेहू। हरे हरे। अउ बिहने होही तहने मोला पौवा देहू। तोला पौवा नहीं देंव, लौरिच में ठेस हूँ। मरिच जबे, आते भर खोज खोज के पी डरे तुंहर कल्लो बंजारी में। घर ले दो दोहल पी के आते हल कर, सुसी पूरा नहीं होय हे। झापा में 100 रुपये हे। कुकड़ी मस्ती। ए बाबू, एती आ मोर भइया, तैं कहाथस बलदेव, बिहने फजर होही तहन पौवा देहूँ कहिके, पौवा चुकी के बात में नहीं जाने मोर भाई। आजकल देखथस कते कर का होथे, कते कर मारपीट होथे, कते कर झगड़ा नहीं होथे, अउ तैं कथस कि बिहने फजर पौवा देहूँ कहिके भइया। बाबू रे, ये मानस मंच मोर भाई, अतिक सुघर मंच मिले हे, ये मंद दारू के बात में नहीं जाना हे, मंद दारू के बात ला छोड़, अउ ये तन के बारे में सोच मोर भाई। बात में बोलथंव भैया। हाँ। बाकी मोर बात कइसे हे? कइसे हे? ये डहर ला देखत हस, जयपाल अउ बालकृष्ण संघरा बइठे हे। बइठे हे। सही बात हे मोर भैया। भैया, हाँ। बाकी में हमर शरीर एक दिया के समान हे। दिया के समान हे भाई। एक दीपक के समान हे। सही बात हे। सुन, जरा कन जोत जला लेबो। जला लेते राम में लगन लगा लेबो। लगा लेबो। जिंदगी हमर संवर जाही भैया। हाँ भैया, चल मोर भाई, इही राम के लगन में लगा लेथन मोर भैया। ले चल। चल। हे तन ला हो, तन ला हो। दिया बना के, दिया बना के। हे तन ला जी, हे तन ला जी। दिया बना के, दिया बना के। प्रेम की ज्योति जलाबो जी। वाह भैया, वाह बलदेव, आज कतिक सुघर ज्ञान के बात ला मोर बताए मोर भाई। अजी दया धर्म ला मन मा बसा के राम से लगन लगाबो। दया धर्म ला मन मा बसा के राम से लगन लगाबो। ये तन ला हो दिया बना के, ये तन ला के दिया बना के, प्रेम के ज्योति जलाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। जय हो। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। मीरा बाई लगन लगाइस, सबरी जूठा बोइर खवाइस। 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 नारद जइसे बन के बिलल्ला। नारद जइसे बन के बिलल्ला, गली गली बगराबो जी। वाह भैया, वाह बलदेव। हाँ भैया। आज कतिक सुघर ज्ञान के बात ला मोला बताए मोर भाई। है ना? हाँ। आज ये तर ले बैतरनी ला मरे बेरा का करबे जी? का करबे जी? अबक तबक प्राण छूटही। हाँ भैया। त काकर पुछी धरबे जी? सही बात हे भाई। आज में सुघर मौका हे। चार समाज गंगा हमर सामने में बइठे हे गा। बइठे मोर भाई। सुंदर कर राम में लगन लगा लेबो। लगा लेबो। निश्चित हे बेड़ा पार जाही गा। लगा ले मोर भैया। अजी दया धर्म ला मन मा बसा के राम से लगन लगा। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। ये तन ला हो दिया बना के, ये तन ला के दिया बना के, प्रेम के ज्योति जलाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो जी। दया धर्म ला मन मा भगता के, रामे से लगन लगाबो रे। दया धरम ला मन म बसा के, रामे से लगन लगाबो रे। दया धरम ला मन म बसा के, रामे से लगन लगाबो रे। दया धरम ला मन म बसा के, रामे से लगन लगाबो रे। ये बलदेव, आरो मिला दे, आवाज दे रे। आ जाही धनी मोरी आही परदेस ले, जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहा जोड़ी ला निहार के। आ जाही धनी मोरी आही परदेस ले, जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहा रानी ला निहार के। आ जाही धनी मोरी आही परदेस ले, जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहा जोड़ी ला निहार के। अरे का होगे भाई, का होगे रे? कामेच पा गे रे? आज तक तोर चले संग में चले बाबू। हाँ भाई। ये बात ना हम बन के कभी नहीं सोची रे। नहीं सोची रे। आधा रात को लगा चमकावत हे। चमकावत हे। ती तो हमर घर के तोर लेवालिन मौसी रे। कस रे चंडाल नहीं तो, कोन हे तोर लेवालिन मौसी रे? ए, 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 भाई। आई, काय गा? काय गा, काय गा, काय गा? आधा रात कुन एके झन आई। त तोला काय कहे भाई? हाँ, मुड़ में धरे बड़े बड़े संदूक। धरबो, धरबो, धरबो। तोला ये पता नहीं है नोनी। आई काला भैया। मोर हाथ में हावे टेड़गा वाले बंदूक। त कैसे कर देबे गा? ए बंदूक के घोड़ी ला टच ले दबाई। त कैसे होई भैया? तहन तोर परान हा पट ले मरी जाई। नहीं भैया, तोर घोड़ी ला झन दबा गा। यहू बड़ा सुन से बोलथे। तोर घोड़ी ला झन दबा गा। त ते प्रेम से बता दे नोनी। आई काला भैया। मैं काकर वाले ल दबाओं? मोर खटिया रंगा में करनी तोर अंगरे के गोठियावत हस। ते अभी लाती बहोस रे चंडाल नहीं ते, त ते अपन उमर में होबे रे, होबे रे, होबे। नहीं हो, नहीं हो। कल्लू मनियारी के आहे नारी। होबे रे, होबे रे, होबे। ते होबे तो चाल दिखाथे रे बेईमान नहीं तो। दिखाथे? दिखा। तोर के एक पहली में मैं होके देख डरे हूँ। आई होके देख डरे हस? कैसे गा? ये बात में हमर आसपास ला पूरा शंका है और जान घलो डरे है। त उहाँ मन जाने, मैं ती जाने, बड़े फरियाद बताबे त तो गा। जानो नहीं जी, हमर गाँव मन मोबाइल तैयार करवात रहा है। मैं के मोबाइल मत होवाव, होवाना है तो मोला होवाव। सबो झन मिल के दन के मोला दन के सरपंच होवा दी। हो हुआ के मैं बैठे रहे हूँ। ये अंधरी चार झन के बीच में होबी री, होबी री। अरे त उही लागू नहीं बताते रे। तोर बात नहीं कर सकेल। मैं बन जाऊं सरपंच त का करही डोमन पटेल। भाई के लापरवाह नहीं तो। अरे डरे न नर नरा नर नरा नर नरा नर नरा। ए, बने हे बाबू, बने हे रे, बने हे। टुरी जात के मार खात बने लगत हे। अरे पागल। अरे कहीं के। कोई टुरी मन तोला मारिस होही त मोला बताना चाहिए। अरे मोला नहीं मारे पागल, तोला मारे हे तोला। हाँ। अउ हाँ कथस। हतरे अभागा चोला। तिही पाय के टूरी मन पसंद नइ करे तोला। अरे झन कह रे मोला। मैं किस्मत वाले हंव बाबू। हाँ। ये टूरी मन के मार खाय मिलथे मोला। एकरे सेती टूरी जात ह पजा हे तोला। आज टूरी जात के मार खाहस, ये जतिक चार समाज बइठे हे, ये सब्बो झन देखत हे। आज तोला भात सोर दिन, भात सोर दिन, भात सोर दिन। सोरन दे रे। अरे सोर दिन रे। आजकल मड़ई के दिन का रांधथे? बॉयलर। अउ मोर बर रांधे भाजी। त भात सुटबे करही। कोई शक के बात हे? अब जादा भात रांधे सुटबे करही, सगा सोदर कम आए हे। पर एक ठन सलाह जरूर हे, आजकल जगह जगह कुकुर मन के समिति मजबूत हे। 10 ठन, पाँच ठन, ठुई, ठुई, ठन, ठन। उसमें से बड़े वाले ल बलाहू, ओकरे कर लेके भात ला टेकाहू, तान उद्घाटन करी, बाई, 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 बाई। उही मन खाही तुम्हर भात, घर जाए होथे मोला रात। पाँव परत हंव मौसी। कोई ना मौसी के साथ। अभी तोला कइसे लगिस? बने लगिस। अरे तोला मारिस ते महू ला मार दिस। अरे इतने हिम्मत? भाई के भाई। मैं जाऊं कर। ए भाई, अरे ते मत जा मोर भइया, काबर मारे, कइसे मारे, मैं पता लगा के आथंव। ते जा, ओकर आधार कार्ड नंबर सहित पूछ के आबे। अरे ते फिकर झन कर, मैं अभी जा। मारने वाला होथे कोन? मारने वाला, मारने वाला। कस वो? आई काय गा? मैं तोला पूछथंव, कहाँ ले आत हस अउ कहाँ जात हस? आके पीठ ला भदाक ले मारत हस। त कस गा? मैं सुघर लोटा में पानी धर के, हाँ। वो गणेश भगवान के पूजा करे जात हंव मोर भाई। ओहो दीदी, तैं गणेश भगवान के पूजा करे जात हस कस दीदी? हाँ। महूं सोचत रहेंव का झन संगवारी मिल जातिस, इही गणेश भगवान के पूजा करके महूं आतेंव कहिके। आई तहूं पूजा करे जाहूं कथस भाई। हाँ दीदी। चल भाई, दूनों भाई बहिनी चल देबो। हाँ। सुघर भगवान के दर्शन ला कर लेबो मोर भाई। दीदी, शुभ काम में देरी कन, जल्दी जाबो अउ जल्दी आबो। ले चल गा। चल बहिनी। जय हो। पाँव परत हंव लंबोदर महाराज। ए मस्तू। भइया, भइया। ओए। भइया, कइसन भगवान हे, चुटुर चुटुर गोठियावत गा। मोला एकर बात ह समझ नइ आथे वो। हे पुतुर। हाँ। अकेला आए हो? हाँ। ते का ठन कुतरी को लाए हो रे? भइया गा। ओए। ये कुतरी कथे, पुतरी कथे गा। अरे कुतरी नइ कहे वो, पुतरी कहाथे। मोला कहाथे भाई। तोला कहाथे। हे लंबोदर स्वामी, मैं अकेला नइ आए हंव, साथ में एक झन पुतरी लेके आए हंव। ला हस बेटा। हाँ। एक काम कर रे। हाँ। उसको खूंटा में बांध दो। हाँ। उनके लिए तिल भोग रांध दो रे। बोल रे। हाँ। दिल खोल के बोल, तुम्हें क्या चाहिए रे? हे लंबोदर स्वामी, आज नित्य तुंहर पूजा पाठ ला करत आवत हंव, खुशी में मोला का नइ दे हो? धन दे हो, दौलत दे हो, सोना दे हो, चांदी दे हो, ये सब तुंहरे देन ए लंबोदर स्वामी। हमने सारे संसार को दिया बेटा। हाँ। दुनिया माने चाहे मत माने। मत माने। ते भर मोला मानथस रे। मानथंव, मानथंव। कसनो करके सांझ कुन मोर बर दू पौवा लानथस रे। आज नहीं हे, कोकड़ी जाल लगही। तेरे दादा को दिया। हाँ। तेरे दाई को दिया। हाँ। लगातार मेरा उपास किया। हाँ। दन के हम तुमको दिया रे। हाँ। तेरा दू झन बच्चा दिया, वो सब हमारे देन है बेटा। हाँ। छत्तीसगढ़ वाले किसान लोग अंकाल के मारे घबरा गए थे, इसलिए उनका बोनस दिया, बीमा दिया, सूखा राहत दिया, घर घर में मोबाइल दिया, तब ले हमको चुनाव हरवा दिया था रे। लेकिन इस साल फिर से कल्टी मारा हूं, नया सरकार बनाया हूं, जिसका नाम है विष्णु देव साय। विष्णु देव साय। झन करो तुमन काय काय। काय काय। अब काम चलही साय साय। आय बाय। बोल रे, हाँ। तुम्हें क्या चाहिए रे? हे लंबोदर स्वामी, मोर सुरिया डोंगरी गांव बहुत दूरिया होथे, आए जाए बर मोला तकलीफ होथे, तो मैं इही कहत रहेंव, एक आध ठन सेकंड हैंड हीरो होंडा दे देते लंबोदर स्वामी। हल्का के मांग रख दिया रे, पहले से पता चलता कल्लू बंजारे में जाऊंगा, हीरो होंडा मांगही करके, भगवान कसम मैं दुर्रे बंजारे घर ले बाहिर नहीं निकलता रे। मेरे पास हीरो होंडा बजाज जेमेटी रात दो चलाने का शक्ति होता रे, हाँ। तो मैं काहे बुड़गा मुसवा में घूमता रे? मेरे पास मात्र दू ठन मुसवा था, एक ठन को काली फट ले बिलाई जमा दिया, एक बाकी मुसवा है, उसी में काम चला रहा हूँ। लेकिन मेरे चरण में आए हो, तुम्हें खाली हाथ नहीं भेजूंगा बेटा। पहले भर्री भरडम रहते थे, चिव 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 करते थे। ओ है छोटे वाले चोटी मुसवा रे, दू चार ठन चोटी मुसवा ले जा रे, आराम से काम चला जा बेटा। हे लंबोदर स्वामी, दू चार ठन चोटी मुसवा लेके जाव कथो, अतिक बड़े मोर शरीर हे, जइसे मैं चोटी मुसवा लेगहूँ, वइसे मैं पैर ला मरहूँ, पट ले मर जाही, पाप मोला होही। फिकर मत कर बेटा, चोटी मुसवा मरने के बाद इंसान को पाप नहीं होता रे। हाँ। उसको सही समय में फट ले उठा के लाओ। हाँ। अउ मुड़ी डहान ले काड़ी कोचक के भूंजो तो खराब नहीं होता बेटा। बढ़िया खरात ले भूंजना। हाँ। कुटी कुटी काट के। हाँ। माई पीला बांट के। हाँ। चुर्रुस चुर्रुस खाहू त मस्त मिठाता हे रे। अइया भइया। ओए। अइया, कइसन भगवान हे, खाए पिए गोठ ल गोठियावत गा। ये खाने पीने वाले भगवान हे दीदी। अइया गा। हाँ। तोर संग तो संगवारी ते कहानी लिखे गा। अभी तो बहिनी कतरा हाथ रख आई जात भइया पता लगाबे गा। दीदी, तें मन खड़े रह, मैं अभी पता लगा का। हाँ। कते डहान चल दिस दादा। हे लंबोदर स्वामी। बोल बेटा। तुमन कोन ठाकुर हो? मैं अपने जात को बताने में कभी नहीं झिझकता रे। बताओ भगवान। खास मैं गहिरा ठाकुर हूँ बेटा। अरे गहिरा ठाकुर, मैं सहीच के भगवान हों ते कथों त गहिरा ठाकुर बइठे हे ले। का होगे? थोड़ा ये पूछथों। पूछ, पूछ। के साल होगे गणेश भगवान के पूजा करथस तें? मैं हर साल गणेश भगवान बनाथों अउ हर साल पूजा करथों। मने तोला पूरा अनुभव हे? अनुभव हे। त तोला ए पूछथों। पूछ, पूछ। कते साल के गणेश भगवान हीरो होंडा बांटे रिहिस रे? मैं अपन दुखी में अइसने मरत हों, पसीना पसीना साला धरत हों। दुनों के दुनों ह तान के चिल्लात हे, "हे लंबोदर स्वामी, अलवा जलवा सेकंड हैंड हीरो होंडा दे।" वही हीरो होंडा ले बर दिलीप भैया, मोती सिन्हा जी, हाट बंजारी डहान ले 20 रुपया दे हे का, देखे नहीं हों। बहुत बहुत धन्यवाद। कतरे चंडाल हो, हाँ, मैं दीदी। तुमला कथों, मैं काला गुनत हों, काला नहीं तुमला हरिया सुझत रंग रंग के गोठियावत हों रे। दीदी, तैं काला गुनत हस, तैं काला सोचत हस, जब तक के समझा के नहीं बताबे, तो जानबो कइसे दीदी? सुनत हस मोर भाई? हाँ। मोर पति साल भर होगे परदेस गे हे मोर भाई, अभी तक चिट्ठी नहीं भेजे हे ना, अभी तक एक ठन संदेश नहीं भेजे। हाँ दीदी। भाई, हाँ। जे नारी के पति हे, वो नारी के गति। सही बात हे बहिनी। अउ जे नारी के पति नहीं हे, वो नारी के कोई गति नहीं रहे दीदी। उही पति आही कहिके ओकर रास्ता ला जोहत, ओकर गुणगान ला गावत हों मोर भाई। हाँ दीदी, दीदी, तैं फिकर झन कर बहिनी, आज तो तैं एक झन हस, लेकिन तोर संग में दोनों भाई हवन, हम मन अभी पता लगा लगबो दीदी। ले चल भैया। चल बहिनी। अउआ जाही धानी। मोर आही परदेस ले। जी भर के देखते रहो राजा ला निहार के। जी भर के देखत रहो जोड़िया निहार के। आ जाही धाने मोर आही परदेस ले। आ जाही राजा मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा धनी ला निहार के। जी भर के देखत रहिहा राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहा जोड़ी ला निहार के। मोरो तेरी आँखी फारकत हे। आज बिहनिया ले वो तेरी आँखी फारकत हे। चल चल बैठ के कौआ, चल चल करत हे। डाली पर वो देख के कौआ, कावे कावे करत हे। दूधी के चौरा बने राखे दिया बारे। सुनत हस भाई, तोर भांटो के अगोरा में तुलसी के के चौरा में दिया ला बार के जोहत। हाँ दीदी। तोर भांटो के अभी तक डउहा नइ दिखत हे मोर भाई। दीदी, तैं फिकर झन कर बहिनी, आज मड़ई बर नइ आइस ते वो, काली बिहने ले आही वो। अउ जी भर के देखते रहों राजा ला निहार। भर के देखत रहिहौं गोरी ला निहार के। राजा ला निहार के, भर के देखत रहिहौं धनी ला निहार।